संगवारी हो, मोर ससुरार जाए के रद्दा, ए मेर ला ज्यादा से ज्यादा 2 किलोमीटर हे, तबो ले हमन नहीं जातन। वो दिन आए रहेन इसे के गाड़ी ले तेन दिन। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो देखो सब्बो माई पिल्ला हमन आज कालम खोदत हन, काबर के तो हमर एक ठा कालम ह नहीं खोदा रहिस हे, मिस्त्री ल फोन लगात रहेन अचानक से, तब पता चलिस हवय कि एक ठा कालम अउ खोदना हे ऐसे कहिके। तो देखे चुकंदर ल देखो का काम, ए रे चुकंदर, एती मोबाइल, बाय बाय, हाय हाय, ले हाय कर, हाय कर ना वो चुकंदर। हाय कर। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। आज हमन जाना है हमन ला शोरूम, तो देखा ब्लॉग में बहुत मजा आही तुमन ला। हलवा पूरी खाओगे, हाथी बेटा आओगे ना चुकंदर? ओ, ए पाल ले, पाल। तो मैं जाए बर हो गए हूँ तैयार, तो एला चल जल्दी तैयार हो कहत हूँ, तो अभी तैयार नहीं होए, नहाए ना खोरे कुछ कहीं ला। अभी बलईस हे तेकर नाम से, नहीं तो मैं तो अकेला चल दे रहितेंव, अब तक पहुँचने वाला रहितेंव। जल्दी काम करके आना है, डीपीसी करना है घर ला। तो हेखा तो काला खोलत हवे। घर ला डीपीसी? त काला डीपीसी करबे? मैं कहते हूँ कालम के डीपीसी। तोर थोथना ल डीपीसी करही। बीम डलाही कहते हैं। अरे हो देखा वे तैयार होवत हे, लेकिन ये पुराना साड़ी ल पहिने से मोला बिल्कुल मजा नहीं आइचे। हैं? सुग्घर सही अतका का नया साड़ी तेन मन ल पहनती त काय छे। तोर थोथना ली नया साड़ी ली, तोर बर नया गाड़ी ले डरे संगवारी हो, एकर बर अउ काय लेवा? अउ का भई गे? चुकंदर आराम से सोही ने। हो मैं चुकंदर तैयार हो गया हन ना बेटी? आओ सेम सेम पहिने ना बेटी कुर्ता, तय मैं? ए दे, आ मोरो कुर्ता सेम। तो संगवारी हो, ए दे तैयार हो गए ना, अब हमन जात हन शोरूम म। अउ एहला अपन गाड़ी के मया कतका होथे, तुमन ला देखात हन, देखा। संगवारी हो, एला कैसे पोंछत हे, अपन गाड़ी के मया एल बहुत हे। अउ मोर गाड़ी रहत रहिस त कहत रहे, एक कन पोंछ देबो कहा, त नहीं पोंछत रहिस हे। हैं? त एह काय आही? कोन मेरा? हाँ, मोरे पटकू में पोंछबे तैं, हाँ। जबरन कंझट। सीट ला बस पोंछ न भई गे। दिमाग खराब हे, 1 घंटा ल पोंछत हे रे। त? धो ले कहि दे ना का? संगवारी हो, हो गए हमारा गाड़ी तैयार। चुकंदर हा रोवत हे, चलो, चलो, चलो भाई, हो गए तैयार, ऐसे कहिके। चलो चुकंदर, चले। संगवारी हो, हमन पहुंच गए हमन शोरूम में। देखा ए दे, बिच्चे आए हन, आँखी कान पूरा धुर्रा सब घुस गए हवय। ना चुकंदर, कम आए हस? कति हे गाड़ी में? चल त भैया के वीडियो ल बना देथन रे भैया, हेलमेट दिही कम से कम एक ठन। संगवारी हो, फाइनली हमर गाड़ी म जो सामान लगवाना रहिस हे, ओकर सामान लगा डरेन हमन ह। त एला देखा, हमन युवराज ऑटो आए हमन। त तुमन ह जरूर संगवारी हो, इहाँ से मस्त सस्ता म रेट हे, अभी ऑफर चलत हवय, त ले बर जरूर आहा तुमन ह गाड़ी। अभी ऑफर चलत हे हेलमेट फ्री, त हमन ला संगवारी हो हेलमेट फ्री म दिस हे, अउ प्रत्येक गाड़ी म 1500 रुपया छूट हवय। कोई सा भी गाड़ी ले सकत हव। बेटी ल देखत हव कइसे करत हे, बिछल जाथे का रे? हैं? संगवारी हो, फाइनली शोरूम ला निकल के अब हमन पहुंच गए हन नाश्ता करे बर। तो मैं देखा, हाँ, एक ठा भाई, एक समोसा, एक बड़ा। हाँ, डबल समोसा खा ले। नीचे एक दो ठो बड़ा कर देबे, एक ठो समोसा, एक ठो बड़ा। समोसा मत दे। हाँ। संगवारी हो, देखा है तो एती पूरा धुंधला धुंधला आवत हे अभी तो। तो हमन जाथन सीधा घर। अब ये है, मैं बैक करके दिखाता ससुराल के मोर रद्दा। संगवारी हो, हमन आगे हन शोरूम ला, तुमन देखे होहू, बाकी ब्लॉग में देखा शॉर्ट वीडियो। त हमन ला कतका किलोमीटर परिस हे ओहा, 45 में गे रहे, 84 होए हवय, त फिक्स हमन ला 40 किलोमीटर पड़थे आती जाती है। करही बाजार जिहन ले हवन तेला, हमर हाथ ला पापा हे कालम ला खन के रेडी कर डरिस। एती देख, कहाँ ते फेर गोठियाल धर ले जबे, हैं? त संगवारी हो, अब हमन सब आगे हवन, त अब ए भात साग रांधी तेकर मुंह ओथरत हे, उससे अब का कहा, चल न मोल मइके ले, मइके ले, उही में रहिस एकर मइके हे त। चल न जाबो, तुरंत आबो गा, जान न, चल न, तुरंत आबो, जाबो। वाह, गुरु एकरे करा सिखोय हवय। फर्स्ट निकालन, ओकर बाद बैठ के इसने जलेबी हुरबो हमू मन हे। अब कुर्सी ल एती करके होगा, एक कुर्सी में लेती, बीच में एती। ठीक लगथे। हाँ। ठीक है। संगवारी हो, अम्मा गे रहिस हे भाजी बिने ला, तै बिन टोर के, टोर के अतका कन भाजी ले झोला धर के गे रहिस हे। सब एक एक बोरी लाए हवय। त देख, ए ह अम्मा ह अतके कन लाए हवय, बस थोड़ा बस लाए हन। बोले हस बे, कहिते त उतार देते। वही जग कुकुर करे ला जाते, मस्त कुकुर कर ला। लइका धर के जाते। चुकंदर सो गे रहिस हे। त ऑर्डर फोर्डर सबका डर संगवारी हो। ये वाला छोटे से काम मिलिस हवय कि भाजी ल ते कंप्लीट अकेला नहीं मारबे। फुलेश्वरी जी किहिस हे, तेल देखत हस, पूरा डिसावत हे, इही मेर कहीं रही तइसे लगत हे। फूड डरिस भात ला भिच्चे, बाएं बहुत थक गे, ये हो गे, वो हो गे। कंझट नहीं तो। चुप। त संगवारी हो, पापा ह दे गड्ढा ल खोदे के बाद बाकी काम ल ए बिचारा ह रोज ए मोला असकट लगत हे, अइसे के करथे। त देख सकत ह, ए देतकेच ल निकाले संगवारी हो, ए दे। कइसे का? बिकट मेहनती बिचारा ह, देखथव तुमन तो ब्लॉग म। अउ पापा ह ए दे हमर करही बाजार के आवत ल संगवारी हो, इतना कन गड्ढा खोदे हे। अउ काबर कि ए अलग तरीका से कॉलम डलाही, ऊपर म जाली ह डला के कॉलम देवाही मस्त। अब एमा बीम डालही। अब ए ह तो पूरा काम ला पापा ह कर डरे हे संगवारी हो। धीरे धीरे देखते देखत हमर घर बन जही ना गा। अउ चिकनू बेटा ह बड़े बाढ़ही, देखी हमर घर तो अइसने अच्छे कही ना चिकनी। हव, हव। हव, कहाथे। त संगवारी हो, देख सकत हव, सीमेंट ह जल्दी जल्दी सिरावत हेवय। अब ए कहाथे, "जादा ले आए, जादा ले आए।" कहाँ जादा लाए हस गा? कम तो लाए हस। चल ना, ओतका हो जही भइगे। भइगे। ओतका सीमेंट। संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, रात हो गे हे, त मैं ह लाए हवं उहाँ ले होटल ला, देखा वे दे, सेव दाल अउ जलेबी। अब एला मैं खात हवं अभी। अब इमन व्यस्त हवय, तो बहुत रात हो गे हवय अभी। तो चलो खात हवं मैं ह, बाकी पीछे कैमरा देखात हे, उन का कर। फिल्टर त फिल्टर होवत। देखो संगवारी हो, उन कहाँ बातचीत करत हे। है ना? ए, कोन मेर ला होथे बता दीदी, पीछू कैमरा करत हस नहीं? संगवारी हो, संझा के बेरा मस्त सब्जी बनाए हवय। एदे रात हो गे त चनौरी भाजी अउ चटनी गुड़े टमाटर ला मस्त जलो के एदे चावल अउ देखात हमें चुकंदर ला ओकर दादा खाना खवात हे। आ मोर जा खाबे रे चुकंदर, ए चुकंदर, आ मोर जा खाबे, मिट्ठू मिट्ठू देखात खेला, हाँ। आ मिट्ठू मिट्ठू देखात खावा, हाँ। कैसे आवत? रख, रख, रख। संगवारी हो, प्लीज सब्सक्राइब कर दो चैनल ला। ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट करके बताहा। लाइक। लाइक।